जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज मां बमलेश्वरी पहुंच करही दर्शन, एक के बाद एक कई कार्यक्रम म होही शामिल। अग्रसेन महाराज के प्रतिमा के करही अनावरण। रायपुर म आज ले शुरू होही सिटी बस, नवरात्रि के पहली दिन महिला मन ल फ्री म करही सफर, सबो बस के रूट अउ नंबर तय। सोनाली फोगाट के ड्रग्स पार्टी वाले कर्लीज रेस्टोरेंट बर कार्रवाई ल लेके आज होही सुनवाई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 28 सितंबर तक कर्नाटक के दौरा म रही। चुनाव आयुक्त राजीव कुमार गुजरात के 2 दिवसीय दौरा म रही। लखनऊ म पीएफआई ले जुड़े शख्स ला एसटीएफ ह करिन गिरफ्तार, कई संदिग्ध चीजें बरामद करे गइस। इलाहाबाद यूनिवर्सिटी म फीस बढ़ोतरी के विरोध म आज घलो होही प्रदर्शन। गुजरात चुनाव बर अरविंद केजरीवाल आज वाल्मीकि परिवार के संग करही भोजन। मथुरा कृष्ण जन्माष्टमी केस म आज कोर्ट म हो सकत हे सुनवाई। जैकलिन फर्नांडिस ले सुकेश मामला म आज फेर हो सकत हे पूछताछ। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।